नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इध भिक्खवे अरण्यगतो वा रुक्खमूलगतो वा सुञ्ञागारगतो वा निसीदति पल्लङ्कं आभुञ्जित्वा उजुं काय पणिधाय परिमुखं उपट्ठपेत्वा सो सत्वव अस्ससति सत्वव पस्ससति। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, झी थ्व नगमण्डप श्रीकीर्ति विहारपाखें आयोजना यानागु बुद्ध पूर्णिमा उपलक्ष्य कयाः 10 दिन तक धर्मोपदेश ज्याझ्वलय् थौं चाहिँ खुन्हुगु दिं खः। आः झीसं बिचाः यायेमाः कि थ्व बुद्ध पूर्णिमा गुगु कथं चाहिँ मनय् यायेगु। आः नेपालय् जक मखु, थ्व थेरवाद बुद्ध धर्म मानय् याइगु देशय् बुद्ध पूर्णिमा न्ह्यः हे विभिन्न धार्मिक ज्याझ्वः चाहिँ जुयाच्वनीगु खः। विशेष यानाः झी लंकाय् बुद्ध पूर्णिमा खुन्हु थाय् थासय् चाहिँ बहनी नं न्हिनय् नं भोजनयागु व्यवस्था दयाच्वनी का। आः नेपालय् नं कम मजू, थाय् थासय् थ्व बुद्ध पूर्णिमा उपलक्ष्य कयाः विभिन्न विहारय् चाहिँ धर्मोपदेश कार्यक्रम, परित्राणयागु कार्यक्रम, ध्यानयागु कार्यक्रम चाहिँ ज्याझ्वः जुयाच्वंगु दु का। व जक मखु, झी बुद्ध जयन्ती वयेसाथं हे छेँय् चाहिँ बौद्ध झन्डा तयेगु बानी दु का। झी मनू जुयाः जन्म काये धुंकाः झीके चाहिँ विवेक बुद्धि दु। न्ह्यागु हे ज्या याःसां नं, न्ह्यागु हे पुण्यगु ज्या याःसां नं बांलाक सही तरिकां याये सय्‌केमाः, थुइकाः याये सय्‌केमाः का। आः थन छगू छु खँ दु ले धाःबलय् चाहिँ, आः छेँय् पतिकं बौद्ध झन्डा तये बां हे लाः का। तर झीसं चाहिँ छेँय् बौद्ध झन्डा तयेसाथं हे झीपिं चाहिँ बुद्ध धर्म मानय् याःपिं जुइ ला? आः गथे यानाः झीसं बुद्ध जयन्ती, बुद्ध पूर्णिमा मानय् यायेगु ले? झीसं चाहिँ उपासक उपासिकां आमिष पुजा, प्रतिपत्ति पुजा निगू कथं चाहिँ मानय् याःगु दु। आमिष पुजा धयागु विभिन्न बुद्ध पुजा यायेगु, विभिन्न खाद्यान्न, स्वां, धूप आदि कथं चाहिँ झीसं पुजा यानाः नं बुद्ध पुन्हि मानय् याःगु जुइ का। मेगु प्रतिपत्ति पुजा धयागु हे झीसं चाहिँ भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेशयात बांलाक न्यनाः लुमंकाः व अनुसार व्यवहार छ्यले धाःसा जक झीसं चाहिँ धात्थेंयागु बुद्ध धर्म, बुद्ध जयन्ती मानय् याःगु जुइ का। न्हापा भगवान बुद्धया पालय् चाहिँ छम्ह चाहिँ यौवन ल्याय्म्ह छम्ह काय् भाजु दु जुयाच्वन। उया नां चाहिँ वक्कली का। नां छु? वक्कली धइम्ह छम्ह ल्याय्म्ह भाजु छम्ह दु जुया। व वक्कली धइम्ह भाजु न्हिं न्हिं जेतवन विहारय् चाहिँ धर्मोपदेश न्यं बिज्याइम्ह का। खास व वक्कली धइम्ह धर्मोपदेश न्यनेगु लागि वनी मखु कि, भगवान बुद्धयागु ख्वाः स्वयेगु लागि का। लुमंकादिसँ। छु यायेत? उपदेश ज्ञान कायेगु लागि मखु, भगवान बुद्धयागु ख्वाः स्वयेगु लागि हे विहारय् बिज्याइम्ह का। भगवान बुद्धं उपदेश कना बिज्याइबलय् उत भगवान बुद्धं छु उपदेश कना बिज्याःगु उत मतलब मरु का। त्वाल्ल भगवान बुद्धयागु ख्वाः जक स्वयाच्वनीगु का। वं बिचाः यात कि थथे जुइ मखुत। जि न्हिं न्हिं विहारय् वनेमाः भगवान बुद्धयागु ख्वाः स्वयेगु लागि। यदि जि भगवान बुद्धथाय् हे भन्ते जुयाच्वन धाःसा न्हिं न्हिं भगवान बुद्धयागु ख्वाः खनेया बिचाः यानाः छु यात, मांबापिंके अनुमति कयाः चाहिँ भन्ते जुल, भिक्षु जुल का। भिक्षु जुइ धुंकाः नं वं शील समाधि प्रज्ञा अभ्यास मयाः। भगवान बुद्धयागु उपदेशयात वं अभ्यास मयाः। छु याइ? भगवान बुद्धयागु ख्वाः स्वयाच्वनीगु का। भगवान बुद्धं यक्व पियाच्वन, थ्व त जि हे मखुत, जिगु ख्वाः स्वयाच्वन, थ्व त छुं न छुं धायेमाल धयाः चाहिँ बिचाः यानाः चाहिँ छन्हु चाहिँ सःतल। छु धाल? हे वक्कली, थ्व जिगु अशुचिं जाःगु शरीर स्वयाः छन्त छुं नं फाइदा दइ मखु। उयो सट्टा यदि जिं कनातःगु उपदेशयात बांलाक न्यनाः व अनुसारं जीवनय् हना यन धाःसा छं दुःखं मुक्त जुइ धयाः भचा नुगलय् स्याक्क हे, भचा तसकं हे भगवान बुद्धं चाहिँ धयाबिज्यात का। भगवान बुद्धयागु ख्वाः स्वये वइम्ह जितः भगवान बुद्धं हे अथे धाःबलय् सह यानाः सह याये मजिल का। थ्व जि मखुत धयाः बिचाः यानाः छु आत्महत्या यायेत सं का। उबलय् सीकाः चाहिँ भगवान बुद्धं उत धयाः चाहिँ थुइका ब्यूगु का। अन छु धयाबिज्यात ले धाःसा, यो धम्मं पस्सति सो मं पस्सति। सुनां चाहिँ जिगु धर्मयात बांलाक सीकाः थुइकाः ज्या याइ, वं जितः खंगु समानं याकः खंगु का। थन धाःसा नं छु ले धाःबलय् चाहिँ गुबलय् तक झीसं चाहिँ भगवान बुद्धं कनाबिज्याःगु धर्मोपदेशयात बांलाक न्यनाः मनय् तयाः व अनुसारं व्यवहार छ्यले फइ मखु, उबलय् तक झी बुद्ध धर्म मानय् याःगु जुइ मखु का। झीसं चाहिँ व धर्म धयागु वासः थें का। उपदेश कनाबिज्याःपिं भन्ते गुरुमांपिं नं अथे का। उपासक उपासिकापिं नं अथे का। व वासः गुबलय् तक झीसं नइ मखु, उबलय् तक झीगु जीवन गुबलय् तक परिवर्तन जुइ मखु, उबलय् तक थ्व धर्मोपदेश न्यनाः छुं ज्या जुइ मखु का। जुइ ला? जुइ मखु ला? झी थ्व उपदेश न्यने धयागु हे मदुगु गुणयात दय्केगु लागि, दुगु गुणयात हानं हानं वृद्धि यानाः थःगु जीवन चाहिँ सफल यायेगु लागि थ्व धर्मोपदेश न्यनेमाःगु का। आः थन विशेषं छु ले धाःबलय् चाहिँ थ्व धर्म न्यागू प्रकारं यायेमाः। छु ले? सुत्वा। सुत्वा धयागु झीसं चाहिँ मनयात एकचित्त यानाः न्यने सय्केमाः। झीसं छेँनं पिहां वये न्ह्यः हे झीके अधिष्ठान दय्केमाः कि थौं चाहिँ जिं धर्मोपदेश न्यं वने सनागु खः। छुं न छुं जिं एकचित्त यानाः न्यनाः चाहिँ छुं न छुं ज्ञान कयाः चाहिँ थःगु जीवन चाहिँ उद्धार यायेगु बांलाकेगु या झीके अधिष्ठान दय्केमाः का। अधिष्ठान दयेगु खः ला? अधिष्ठान दयेमाः। झीके चाहिँ अधिष्ठान मन्त धाःसा झीसं चाहिँ बांलाक थुइका काये फइ मखु। झीके जुनून दयेमाः, न्यनेगु इच्छा दयेमाः। आः थन 10 दिन तक धर्मोपदेश कनाच्वंगु खने वनेमाः, न्ह्याइपुसे च्वने, अथे यानाः वन कि वं थुइका काये फइ ला? फइ मखु। न्हापां झीके मनय् अधिष्ठान दय्केमाः, जिं छुं न छुं थौं सय्केगु, मनयात एकचित्त यानाः जिं चाहिँ न्यनेगु या झीके चाहिँ अधिष्ठान दय्केमाः का। अनंलिपा दत्वा धयागु बांलाक झीसं चाहिँ मनय् एकचित्त यानाः न्यन धाःसा लुमंके फइ कि मफइ? फइ। झीसं चाहिँ दक्वं लुमंके मफुसां नं सारांश रूपं झीसं चाहिँ लुमंके कोसिस यायेमाः का। आः सुनानं धर्मोपदेश न्यने धुंकाः लँय् पासापिं नापलाःसा, मां, थौं छु उपदेश कं ले या न्यन धाःसा मस्यू धायेगु ला कि ल्वःमन धायेगु? झीसं दक्व लुमंका तये मफुसां नं थौं भन्ते झीम्ह गुरुमांपिन्सं चाहिँ थ्व थ्व धर्मोपदेश कं या झीसं संक्षिप्त रूपं व्याख्या यायेगु झीके क्षमता दयेमाः का। गु झन न्यू। अनंलिपा वचसा परिचिता। त झीसं चाहिँ गुलि नं झीसं धर्मोपदेश च्वयातःसां नं किताब हानं हानं झीसं चाहिँ लुमंकेगु लागि सज्जाना यायेमाः का। छु यायेमाः? झीसं गुलि नं च्वइ नि, च्वयातःपिं दु, मसःपिं जूसा, च्वयातःगु किताबय् च्वंगु निरन्तर रूपं वचन बानी बसय् यायेत अभ्यास यायेमाः का। अथे मयात कि छु जुइ? ल्वःमनी का। झीसं न्यनागु उपदेश च्वयातये फत धाःसा एकदमै बांलाः का। स्वंगू जुल। मनसानुपेक्षिता। मनसानुपेक्षिता धइगु छु ले धाःबलय् चाहिँ झीसं भन्तेपिं जुइमा, अनागापिं उपदेश कन्साथं हे विश्वास याये मते। थःगु विवेक बुद्धिं छु यायेमाः? खः कि मखु या झीसं चाहिँ बिचाः याये सय्केमाः का। मनसानुपेक्षिता धइगु छु, झीगु बुद्धि विवेकं चाहिँ बिचाः यायेमाः, ध्यानया कथं चाहिँ स्वयेमाः हं। ला? अनंलिपा दिट्ठ्यानुसुपतिविता धइगु छु ले धाःबलय् चाहिँ अथे झीसं विवेक बुद्धिं चाहिँ बिचाः याये धुंकाः थःथम्हय्सित छु जुइ? अनुभव दइ का। थःम्हं अनुभव दइ कि मदइ? दइ। उकिं कारणं थ्व धर्म धयो न्यागू प्रकार यायेमाः धयाः चाहिँ थ्व धर्मग्रन्थय् चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु का। छु यायेमाल? न्हापां चाहिँ मनयात एकचित्त यानाः थःके इच्छा दय्काः चाहिँ धर्मोपदेश न्यनेमाल। न्यं वयाः नं मनयात एकचित्त यानाः न्यन धाःसा झीसं लुमंके तयेमाल। व न्यंगु धर्मोपदेश छगू किताबय् जुइमाः च्वयाः चाहिँ हानं हानं बानी बसाइ यायेत सज्जाना यायेमाल। सज्जाना यानाः जक मगाः, व च्वयागु उपदेशयात थःयो विवेक बुद्धि ध्यानं चाहिँ बांलाक विमर्शन याये सय्केमाल। अनंलिपा अथे याये धुंकाः चाहिँ थःथम्हेस्यां अनुभव याये सय्केमाः का। थ्व न्यागू यायेमाः कनातःगु। आः थ्व विशेष यानाच्वंगु छु ले धाःसा थ्व मातृका छु ले आनापानसति ध्यानयो का। छु? आनापानसति ध्यानयो बारे चाहिँ जिं व्याख्या यानाच्वनागु खः। झी थ्व नगरमण्डप श्रीकीर्ति विहारय् नं बुद्ध पुजाबलय् चाहिँ पलखसां नं आनापानसति ध्यान अभ्यास यानाच्वना। न्हाचः जिं धयाथें न्ह्यागु हे ज्या याःसां नं बांलाक थुइका यायेमाः। चाहे झीसं बुद्ध पुजा याःसां नं बांलाक थुइका यायेमाल, पुण्यानुमोदन याःसां नं बांलाक सीका थुइका यायेमाः, दान ब्यूसां नं, शील पालन याःसां नं, ध्यान च्वंसां नं बांलाक सीकेमाः का। यदि झीसं चाहिँ बांलाक सीका थुइका याये मफुत धाःसा, सही तरिकां याये मफुत धाःसा, झीसं गुलि यानागु आनिशंस प्राप्त जुइ मखु, जुइ ला? जुइ मखु ला। झीसं दान बीबलय् नं छु बिचाः यायेमाः? थ्व दान ब्यूगु पुण्य आनुभावं जिं निर्वाण प्राप्त यायेत थ्व पुण्य चाहिँ हेतु जुइमाः धयाः झीसं चाहिँ मनय् तयेमाः का। तइ ला उबलय्? मतइ ला? अथे तयेमाः का। झीसं छुं नं छुं अरमुन कयाः चाहिँ अथे याये फत धाःसा जक उकिया महत्व दयाच्वनी का। थ्व गुलि नं जिं पुण्य यानातयागु दु, थ्व पुण्य आनुभावं जितः निर्वाण प्राप्त यायेत ग्वाहालि जुइमाः, हेतु जुइमाः धयाः छगू अरमुन तयाः झीसं चाहिँ याये फत धाःसा उकियागु आनिशंस झीत यक्व प्राप्त जुइ का। शील पालन याःसां नं छाय् शील पालन यायेगु, शील धइगु छु खः, शील पालन यात झीत छु छु आनिशंस दइ धयाः झीसं बांलाक ज्ञान दयेमाः का। वं अष्टशील काल, जिं नं अष्टशील काये धयां जिल ला? मज्यू। थ्व छाय् अष्टशील कायेगु? थ्व अष्टशील कयाः जितः छु फाइदा दु? थुकिं छुं नं छुं लाभ दयेमाल नि, अय् बिचाः याये सय्केमाः का। आः थन सय्केमाःगु छु ले धाःबलय् चाहिँ थ्व आनापानसति मातृकाय् न्हापां झीके छु दयेमाल ले? आनापानसति ध्यान धइगु छु खः? व झीके भचा ज्ञान दयेमाल का। आनापानसति गुगु कथं चाहिँ अभ्यास यायेगु, व निगू ज्ञान दयेमाल का। सही तरिकां आनापानसति ध्यान यात धाःसा झीत उकिं छु छु आनिशंस लाभ प्राप्त जुइया ज्ञान दयेमाः कि म्वाः? झीसं वा पीबलय् वा लयेगु लागि पी थें, थ्व ध्यान यानाः नं झीत छुं नं छुं आनिशंस माः नि। यदि उकिं आनिशंस प्राप्त मजुल धाःसा यानागुया छुं फाइदा दइ ला? दइ मखु। आः थन आनापानसति ला, झी थ्व बुद्ध धर्मय् चाहिँ निगू ध्यान प्रकार दु ला, समथ व विपश्यना। लुमंकादिसँ। समथ ध्यान, विपश्यना ध्यान निगू दु का। आः थ्व समथ ध्यानय् चाहिँ 40 वटा उके ध्यान विधि दु का। 10 कसिन दु, 10 अनुसय ध्यान दु, विभिन्न कथं दु का ला, 40 वटा। थ्व समथ ध्यानय् चाहिँ थ्व आनापानसति ध्यान लाः वं का। आः थ्व आनापानसति धइगु छु ले, बिचाः यायेमाल। आनापानसति ध्यान धइगु सास दुहां वंगु, पिहां वंगुयात होशय् च्वनेगुयात हे आनापानसति धाइ का। आः झीसं चाहिँ सतिपट्ठान सूत्रय्, महासतिपट्ठान सूत्रय् चाहिँ कायानुपस्सना दु, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना का। उके छु धाइ? सतिपट्ठान धाइ का। आः थ्व कायानुपस्सनाके उके छु दु ले धाःबलय् चाहिँ न्हापां आनापानसति दु का। अनंलिपा इरियापथ, सम्पजान, प्रतिकूल मनसिकार, धातु मनसिकार, नवशिवतिक रूप। ग्वःगु दु? खुगू जुल का। आनापानसति, इरियापथ, सम्पजान, प्रतिकूल मनसिकार, धातु मनसिकार, नवशिवतिक रूप। ग्वःगु जुल? खुगू। लुमंकादिसँ। कण्ठ यायेमाः का, है। आः थुके कायानुपस्सना मध्ये न्हापायागु छु ले? आनापानसति। आः उके न्ह्यः चाहिँ जिं कना हये। आनापानसति न्हापायागु जुल। अनं लिपा इरियापथ। इरियापथ धयागु छु ले? न्यासि वनाच्वंसा न्यासि वनाच्वनाया झीसं चाहिँ होशय् च्वनेमाः। दनाच्वंसा दनाच्वनाया झीसं चाहिँ होशय् च्वनेमाः। फ्यतुनाच्वंसा फ्यतुनाच्वनाया झीसं होशय् च्वनेगु। द्यनाच्वंसा द्यनाया चाहिँ थ्व प्यंगूगु इरियापथयात होशय् च्वनाः ध्यान यायेगु छु धाइ? इरियापथ धाइ का। अनं लिपा सम्पजान धयागु छु ले धाःबलय् चाहिँ न्ह्यागु ज्या याःसां नं झीसं चाहिँ होशय् च्वनाः ज्या यायेगु। छु यायेगु? न्ह्यागु ज्या याःसां नं, झीसं जा थूसां नं, लं ह्यूसां नं, लं फ्यूसां नं, न्ह्यागु नं झीसं ज्या, दैनिक ज्या यानाच्वनी। व ज्या याइबलय् छु यायेमाः? होशय् तयाः चाहिँ ज्या याये सय्केमाः। अनं लिपा प्रतिकूल मनसिकार धयागु छु ले? झी थ्व शरीर स्वइबलय् चाहिँ बांलाः का। धात्थें बांलाः खः ला? बांलाः ला? झी थ्व किताबय् गुलि तक धयातःगु दु ले धाःबलय्, यदि थ्व झीगु शरीर दुने च्वंगु पिने लात धाःसा, पिने च्वंगु दुने लात धाःसा बांलाः ला? बांलाः ला? झीसं यदि दुने च्वंगु पिने, पिने च्वंगु दुने लात धाःसा न्ह्याथाय् वंसां नं कथि ज्वना जुइमाली हं, छाय् ले? कोर्टय्सं वयाः क्वाः वइ जुया। उके प्रतिकूल मनसिकार धयागु झीके चाहिँ अशुभ ध्यान नं धाइगु उत। 32 वटा थुके दु, केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो। व 32 वटाके झीसं चाहिँ होशय् च्वनाः ध्यान यायेगु धयागु छु? प्रतिकूल मनसिकार धाइ का। अनं लिपा मेगु छु? धातु मनसिकार। धातु धयागु पृथ्वी, आपो, तेजो, वायु। थ्व प्यंगूगुयात, धातुयात झीसं चाहिँ होशय् च्वनेगु ध्यान। उइत छु धाइ? धातु मनसिकार। अनं लिपा लास्टय् छु? नवशिवतिक रूप धयागु छु? झी सिनावने धुंकाः थ्व शरीर गुगुगु प्रकार काइ का। न्हापां नील जुइ, पील जुइ, विभिन्न कथं चाहिँ गुगुगु अवस्था छु धाइ? नवशिवतिक रूप धाइ का। थ्व सिनावने धुंकाः शरीरया ग्वःगु भाग जुइ, नौ वटा कलर चेन्ज चेन्ज जुयावनी का। उइत चाहिँ नवशिवतिक रूप। सिनावने धुंकाः अथें तयातइ नि, तयातये धुंकाः समय अनुसार व फरक जुयावनी का। वं कि मवं? उइत छु धाइ? नवशिवतिक रूप। लुमंला। मेन टपिक छु ले? आनापानसति। थ्व आनापानसति धयागु सतिं उपट्ठपेत्वा सो सतो व अस्स सति, सतो व पस्स सति, दीघं वा अस्ससन्तो, दीघं अस्ससामीति पजानाति, रस्सं वा अस्ससन्तो, रस्सं अस्ससामीति पजानाति। धाःगु छु ले धाःबलय् चाहिँ सतिं उपट्ठपेत्वा, होशय् च्वनाः हं। होशय् च्वनाः झीसं सास दुहां वंसा, सास दुहां वनाः झीसं चाय्‌का च्वनेमाल। सास पिहां वंसां नं, सास पिहां वनाः हे चाय्‌का च्वनेगु ध्यानयात आनापानसति धाइ। अनं वा दीघं वा अस्ससन्तो, झीसं सास ल्हाइबलय् छु जुइ ले? गुलि गुलि चाहिँ ताःहाकःगु सास जुयाच्वनी, गुलि गुलि चीहाकःगु सास जुयाच्वनी, उइत स्वयेगुयात आनापानसति ध्यान धाइ का। थुके प्यंगू तह दु, तर चाहिँ जिं बेसिक रूपमा जक कनाच्वनागु खः। छु होशय् च्वना। गुलि तक होशय् च्वनेमाः ले धयातःबलय् चाहिँ गुलि तक ले? गथे कि दरबारय् द्वारपालक धाइ नि, गार्ड धाइ नि सा। व गार्ड गुलि तक एकदम कन्सन्ट्रेट याना च्वनी कि मच्वनी? दरबारय् सु दुहां वन, सु पिहां वन, उइत बांलाक जानकारी दयेमाः का। अथे झी नं गथे दरबारय् च्वंम्ह गेटपालय् एकचित्त याना च्वनीगु खः, अथे झी नं एकचित्त याना होशय् च्वना सास दुहां वंसा सास दुहां वनाया चाय्‌काच्वनेमाल। सास पिहां वंसां नं सास पिहां वनाया झीसं चाहिँ निरन्तर रूपं स्वाभाविक सासयात स्वयेगु हे आनापान सति। लुमंके, आन धयागु सास दुहां वंगु, पान धयागु सास पिहां वंगु, सति धयागु होशय् च्वनेगु ध्यान धाःगु का। उते छु धाइ? आनापान सति ध्यान धाइ का। अनंलिपा आनापान सति गुगु कथं अभ्यास यायेगु ले? भगवान बुद्धं चाहिँ निर्देशन बिया बिज्याःगु दु। खास भन्तेपिन्त सः धकाः आमन्त्रण यानाः निमन्त्रण याइगु खः। तर थ्व ध्यान भन्तेपिन्त भिक्षुपिन्त जक मखु का, झी उपासक उपासिकापिन्त नं उके थ्यावं का। स्व, इध भिक्खवे अरण्यगतो वा रुक्खमूलगतो वा शून्यागारगतो वा। ध्यान च्वनेत गय् थाय् माः? अरण्यगतो वा, जंगलय् धाःगु का, सिमा यक्व दुथाय् धाःगु का। अरण्यगतो वा रुक्खमूलगतो वा धयागु सिमा क्वय्। शून्यागारगतो वा धयागु सुनसानगु थाय् धाःगु का। आः छःपिन्सं ध्यान केन्द्रय् वंसा शून्यागार खने दइ का। आः मेगु दहंचौक ध्यान मध्य स्थानय् नं अन शून्यागार दु का। शून्यागार धयागु एकदम सुनसानगु थाय् धाःगु का। आः छःपिं बिचाः याइ, जिमित जंगलय् नं वने मफु, सिमा क्वय् नं च्वने मफु, शून्यागार नं मदु धयाः बिचाः याये मते। झीसं चाहिँ ध्यान याइबलय् झीसं चाहिँ छेँय् वातावरण मिले याये माः का। छगू निश्चित थासय् बुद्ध पुजा यायेगु थासय् जूसां नं ज्यू का। अनंलिपा थः द्यनेगु थासय् च्वनाः नं ध्यान याये ज्यू का। आः झीसं डिस्टर्ब याःबलय् धाःसा ध्यान च्वने फइ ला? वइ मखु। उकिं नं झीसं ध्यान च्वनीबलय् परिवारपिन्त जानकारी बियातये माः का। जि थुलि बजे नं थुलि बजे तक ध्यान च्वनेगु खः, उबलय् जितः चाहिँ छु याये मते? डिस्टर्ब याः वये मते धयाः झीसं जानकारी बीमाः धाःगु का। झीसं चाहिँ शून्यागार, शून्यगु थासय्, झी क्वथाय् जूसां नं ज्यू, बुद्ध पुजा यायेगु थासय् च्वनाः नं झीसं याये ज्यू धाःसा का। आः थ्व आनापानसति ध्यान याइबलय् विशेष निर्देशन बिया बिज्याःगु दु थ्व सतिपट्ठान सूत्रय्। छु धया बिज्याःगु दु ले? निषीदति पल्लङ्कं आवजित्वा उजुं काय पणिधाय परिमुखं उपट्ठपेत्वा। छु धाः? निषीदति पल्लङ्कं आवजित्वा धयागु मुलकः थें यानाः फ्यतुइमाः ध्यान च्वनीबलय्। थ्व आनापानसति ध्यान याइबलय् विशेष यानाः। आः थन समस्या छु? भन्ते, मुलकः थ्याये थाकु, तुति स्याः, पुले स्याः धाइपिं नं दु का। तर थन धयातःसां नं पुले स्याःपिन्त, फ्यतुइ थाकुपिन्त थःत गथे अःपु खः उगु फ्यतु कथं आसन फ्यतुसां छुं समस्या मदु का। आः फ्यतुगु कुसि च्वंसां नं समस्या मदु का। निषीदति पल्लङ्कं आव उजुं काय पणिधाय दु छु ले? झीगु त म्ह छु जुइमाः ले? सिधा तप्यंक तयेमाः का। छु जुइमाः? सिधा जुइमाः का। अनंलिपा म्ह तप्यंक तये धुंकाः मिखा तिसिमाः का। गर्दन छु जुइमाः? तप्यंक तयाः मिखा तिसिमाः। आः थन छगू प्रश्न वइ कि ध्यान च्वनेत छाय् मिखा तिस्यू? छाय् ले मिखा तिस्यू? झीसं चाहिँ ध्यान च्वनीबलय् मिखा कनाः ध्यान यात धाःसा झीके अरमुन उखें थुखें वनी कि मवनी? उखे स्वइ, थुखे स्वइ, विभिन्न कथं स्वइ। व जूगु कारणं झीसं ध्यान याइबलय् छु यायेमाः? मिखा तिसिनाः ध्यान यायेमाः। आः सिल मखु ला, थ्व आनापान गथे ध्यान यायेमाल? बांलाक मुलकः थें यानाः फ्यतुनाः, ल्हाः बांलाक तयाः, जा तप्यंक तयाः, मिखा तिसिनाः, स्वाभाविक सास दुहां वंसा सास दुहां वनाः चाय्‌काच्वनेमाल। स्वाभाविक सास पिहां वंसां नं सास पिहां वनाः झीसं चाहिँ निरन्तर रूपं होशय् च्वनेगु इते आनापानसति ध्यान गथे यानाः याये वया जिं कने धुन का। आः झीसं आनापानसति धयागु छु खः? आनापानसति गुगु कथं ध्यान च्वनेगु, गय्‌गु थासय् ध्यान च्वनेगु बांलाक ज्ञान दये धुंकल का। आः आनापानसति ध्यान याये धुंकाः झीत आनिशंस माः कि म्वाः ले? माः ला? आनापानसति ध्यान याइबलय् झीत आनिशंस प्राप्त जुइ का। आः छु आनिशंस ले धाःबलय् चाहिँ झीगु थ्व मन धयागु तसकं हे चञ्चल थें का। गुलि तक धयातःगु दु ले धाःबलय् माकः थ्याःगु मन हं। माकः धयागु मन चञ्चल जू कि मजू? माकः धयागु बानी छु ले धाःसा छगू कचा ज्वनी, हानं मेगु कचा ज्वनी का। उकिं नं छु मंकी माइन्ड धाइ नि सा। व जूगुलिं नं झीसं चाहिँ थ्व चञ्चलगु मनयात एकचित्त यायेगु लागि झीसं ध्यान च्वनेमाःगु। आनापान सति ध्यान च्वनेमाःगु। अथे ध्यान च्वनीबलय् छगू सीकेमाःगु छु ले धाःसा ध्यान च्वनेगु धयागु मेपिन्त क्यनेगु लागि मखु का। मेपिन्त क्यनेगु लागि खः ला? ए, व यक्व हे ध्यान च्वनीम्ह या क्यनेगु लागि मखु का। थ्व ध्यान च्वनाः यक्व यक्व लाभ सत्कार कायेगु लागि नं मखु का। लुमंकाः थ्व ध्यान च्वनेगु धयागु छु यायेत? मन शुद्ध यायेगु लागि का। थ्व ध्यान मेपिन्त क्यनेगु लागि नं मखु, नाटक यायेगु लागि नं मखु, यक्व यक्व लाभ सत्कार कायेगु लागि नं मखु। थ्व ध्यान च्वनेगु छु? मनयात शुद्ध यानाः यंकेगु लागि का। उकिया कारणं झीसं छु यायेमाल? थ्व ध्यान च्वन धाःसा थ्व चञ्चलगु मनयात एकचित्त यायेगु झीत चाहिँ क्षमता प्राप्त जुइ का। आः थन च्वनाच्वंसां नं झीगु मन उखें थुखें दुहां वनाच्वनी ला, पिहां वनाच्वनी का। व धयागु छु ले? झीगु माकः थ्याःगु मन धाःगु का। थन च्वनाच्वंसां नं व सनाच्वनी, थ्व सनाच्वनी, विभिन्न कथं सनाच्वनी धयागु मन एकचित्त मजू धाःगु का। मेगु आनिशंस छु ले धाःबलय् चाहिँ झीत गुलि नं थ्व दइ नि, झीसं थःम्हं थःत म्हसीकेगु क्षमता दयाच्वनी का। मनूतय्‌गु स्वभाव छु ले धाःबलय् चाहिँ झी अप्वः मनूतय्‌गु स्वभाव मेपिनिगु बारे जक सोचे यायेगु बानी दु का। मेपिन्सं छु यानाच्वन, मेपिन्सं छु खँ ल्हानाच्वन, मेपिन्सं छु धयाच्वन, विभिन्न कथं स्वयेगु बानी अप्वःयागु बानी दु का। तर यदि झीसं चाहिँ थ्व ध्यान यात धाःसा छु जुइ ले धाःबलय् चाहिँ थःम्हं थःत म्हसीकेगु क्षमता दयाच्वनी का। थःम्हं थःत छु जुइ? म्हसीकाच्वनी का। झीसं चाहिँ जिं छु यानाच्वन, जिं छु खँ ल्हानाच्वन, जिं छु सोचे यानाच्वन या झीसं थःम्हं थःत म्हसीकेगु क्षमता छुकिं प्राप्त जुइ? आनापानसति ध्यान अभ्यास यात कि झीत प्राप्त जुइ का। मेगु छु ले धाःबलय् चाहिँ झी मनूत दुःख जुयाच्वनी का, पश्चाताप जुयाच्वनी का, विलाप यानाच्वनी का। मनूत खुसी जुइ मफुगु निगू कारण दु का। स्यू ला छपिन्सं? झी मनूत खुसी जुइ मफु निगू कारण दु का। छु कारण ले व? निगू जक कारण दु छु। अतीतं नानुशोचन्ति नोपजप्पन्ति अनागतं। बस छु। अतीतं नानुशोचन्ति, झीसं चाहिँ जुइ धुंगु बारे चाहिँ हानं हानं सोचे यानाच्वनी, पश्चाताप जुयाच्वनी का। व हे मखु झीगु बानी। वं जितः ब्वःब्यूगु दु, वं जितः अथे दुःख ब्यूगु दु, वं जितः थथे धाःगु दु, व हे झीसं चाहिँ हानं हानं सोचे यात कि छु जुइ? मनय् शान्त दइ ला? दइ मखु ला? व हानं हानं सोचे यात कि झीके चाहिँ मनय् दाह जुया वइ का। उकिं नाप भगवानं छु, अतीतं नानुशोचन्ति, जुइ धुंगु बारे चाहिँ सोचे याये मते। गन खः, अन हे झीसं चाहिँ ल्वःमंका छ्वयेगु कोसिस यायेमाः का। नोपजप्पन्ति अनागतं, झी मनूतय् छु ले भविष्य बारे सोचे यायेगु बानी दु का। प्लानिङ धाइ नि। आः झी उपासक उपासिका छु बिचाः याइ ले? आः जिमि काय् बू दु, जिमि काय्‌नं चाहिँ बांलाक आखः ब्वंकाः बांलाःम्ह भिंम्ह ज्ञान दुम्ह भौम्ह हयेगु या चाहिँ न्हापा हे सोचे याइ कि मयाइ ले? याइ नि ला? जिमि भौ हइ, बांलाःम्ह भौ हयाः जितः बुराबुरी जुइ धुंकाः बांलाक सेवा याये न्हापा हे झीसं चाहिँ आशा यानातःगु दु कि मदु? तर झीसं आशा याःगु कथं थें जुइ मखु का। काय्‌म्हय्‌सिनं गय्‌म्ह भौ हल ले, थ्याक्क उल्टा का, हराम्ह, विभिन्न कथं ज्ञान मदुम्ह हल कि छु, झीत दुःख जुइ कि मजुइ ले? छाय् ले झीसं चाहिँ भविष्य बारे आः हे झीसं आशा यानाच्वंगु दु नि। व जूगु कारणं नं झीसं छु यायेमाः? भविष्य बारे झीसं चाहिँ आशा याये मज्यू, झीसं धाःगु का। झीसं छु यायेमाः ले? आः छु जुयाच्वंगु खः, उकित झीसं चाहिँ महत्त्व बी फय्‌केमाः। अतीतं नानुशोचन् नप अनागतं पच्चुप्पन्नेन यापयन्ति। राइट now, आः छु जुयाच्वंगु खः, उकित झीसं छु यायेमाः? महत्त्व बी सय्‌केमाः, होशय् च्वने सय्‌केमाः का। तर झीत चाहिँ आःया मतलब मदु, जुइ धुंगु बारे जक झीसं सोचे यानाच्वनी, जुइ मानिगु बारे जक आशा यानाच्वनीबलय् झी गुबलें सुख जुइ फइ ला? जुइ फइ मखु ला। उकिं नं झी छु यायेमाः? यदि झीसं चाहिँ आनापानसति ध्यान यात धाःसा जुइ धुंगु बारे नं सोचे यानाः पश्चाताप जुइ मखु, जुइ मानिगु भविष्य बारे सोचे यानाः आशा कयाच्वनी मखु। आः छु खः उके झीत चाहिँ महत्त्व दयाच्वनी का। आः उके न्हापा नं जिं छगू बाखं कनातयाधुन। न्हापा चाहिँ कलाः भाःतम्ह नकतिनि ब्याहा यानाः चाहिँ छगू छेँय्, घरपतिया छेँय् चाहिँ बालं च्वंगु जुयाच्वन का। हुन कनाधुन ला जिं। थुइकेगु लागि खः। बालं च्वंबलय् चाहिँ घरपति थुवालं चाहिँ थः चाहिँ क्वय् तल्लाय् च्वनाः चाहिँ नकतिनि ब्याहा यानावःम्ह निम्हय्सित गन तल? च्वय्गु तल्लाय् तल का। न्हापां ब्याहा यानावःगु जूगु कारणं तसकं हे एक आपसय् मेलमिलाप नं खने दु। वं उत नकी, वं उत नकी, विभिन्न माया यानाच्वंगु खन का। खंबलय् चाहिँ व घरपति हे दंग का, ओहो, गुलि जक माया यानाच्वंगु ला, एकदमै माया याःगु निम्हय्सिया बिचाः यानाच्वन का। 5-6 महिना लिपा चाहिँ च्वय् नं चाहिँ हाःसः ताल का। छु जुल? 5-6 महिना लिपा चाहिँ च्वय् क्वथाय् नं थासं चाहिँ हाःसः ताल। हाःसः ताल, गय् बांलाक मेलमिलाप जुयाच्वंगु थ्व दम्पति निम्हय्सि थौं छु जुयाः हाःसः ताःगु? भचा भनाभन जू धयाः चाहिँ सीकाः चाहिँ इमिगु च्वनीगु क्वथाय् वनाः चाहिँ न्यं वं का। छिमि उलिमछि ब्याहा याःसां नं हे थन बांलाक आनन्दपूर्वक सुखपूर्वक च्वनाच्वंपिं थौं छुकिया हाःसः व? छाय् छिमि निम्हय् चाहिँ भनाभन जुयाच्वं धयाः चाहिँ घरपतिं व दम्पति निम्हय्सित न्यं जुयाच्वन का। उबलय् लाके कलाःम्हय्सिं धाल कि, स्व घरपति, जिमि काय्‌यात चाहिँ जिं चाहिँ डाक्टर याये धयागु, तर जिमि भाःतम्हं छु धाल? इन्जिनियर याये धाल। भाःतम्हं छु धाल? खः दं घरपति, जिं चाहिँ जिमि काय्‌यात चाहिँ इन्जिनियर याये धयागु, तर जिमि कलाःम्हय्सिं चाहिँ डाक्टर याये धाल। उकिं हे खँय् चाहिँ जिपिं निम्हय्सित चाहिँ भनाभन जुयाच्वं धयाः चाहिँ न्यं का। आः छिपिं निम्हय्सिगु चाहिँ जिं खँ न्यने धुन। आः मचायाके न्यनेमाल नि सा। आः मांबौपिनि सोख दःसां नं, व याये थ्व याये झीके इच्छा दःसां नं सुके न्यनेमाल ले न्हापां? त काय्‌पिन्के, म्ह्याय्‌पिन्के न्यनेमाल कि म्वाः ले? झीगु ज्वरं चाहिँ जुइ मखु ला। काय् छु जुइ मास्ति वः खः, व न्यनाः चाहिँ छु जुइ खः, उकिं तयार जुइ का। आः छिमि निम्हय्सित ला न्यने धुन। आः चाहिँ काय्‌म्हय्सिके छकः न्यने नु ले, काय्‌म्ह ग्वः धयाः न्यं का। न्यंबलय् चाहिँ छु धाल ले धाःबलय् चाहिँ घरपतिं साव काय् ला बुये मबूनि का। आः तक प्वाथय् छिन का। 7-8 महिना छिन दु। घरपति छक्क जुयाच्वन, गय्‌पिं थ्व मूर्खपिं। आः दुगुयात समयत चाहिँ सदुपयोग मयासें बुये मबूम्ह मचाया बारे चाहिँ आःनिसें ल्वानाच्वंगु दु। गय्‌पिं मूर्ख, दुगुके सन्तोष जुयाच्वने माः नि, माः कि म्वाः? माः। उकिं कारणं झीसं चाहिँ आनापानसति ध्यान अभ्यास यानाः छु जुइ? झी चाहिँ भविष्य बारे नं, अतीत जुइधुंगु बारे नं सोचे मयासें आः छु खः, उकियात झीसं चाहिँ महत्त्व बियाः चाहिँ बीगु क्षमता दयाच्वनी का। उजुल का। अनंलिपा झीके चाहिँ समता भाव, उपेक्षा भाव गुण चाहिँ वृद्धि जुयावनी का। समता धयागु छु ले धाःबलय् चाहिँ इक्वानिमिटी, सुख जूसां नं दुःख जूसां नं समताय् च्वनेगु। तर झी अप्वः मनूतय् स्वभाव छु ले धाःबलय् चाहिँ सुख जुइबलय् न्हिला जुयाच्वनी का, भ्वय् नका जुयाच्वनी का, पार्टी नका जुयाच्वनी का। अय्‌गु बानी ला। दुःख जुइबलय् छु जुइ ले? ख्वयाः उत दुःख कं वनाच्वनी, मेम्हसित कं वनाच्वनी, अय्‌गु बानी दु का। तर झीसं निरन्तर रूपं ध्यान अभ्यास यात धाःसा सुख जुइमा, दुःख जुइमा, वं चाहिँ समता भाव च्वनेगु क्षमता प्राप्त जुइ का। आः झीसं नं धाइ नि ला, छुं जूसां नं छु धाइ, दशा यात धयातइ दु नि सा। जातः क्यंनि बानी दु नि ला। जातः नं गय्‌बलय् क्यंनि ले, कि त वर्षय् छकः जन्मदिन मानय् यायेत क्यंनि, ब्याहा जुइत छकः क्यंनि। अनंलिपा थःत छुं दुःख जुयाच्वन धाःसा, थःम्हं यानातःगु व्यापार सफल मजुल धाःसा, झी झीसं जातः क्यंनि नि ला। झी सुखबलय् जातः क्यं वन ला? वन ला? गुबलें क्यनी मखु का। जब झी चाहिँ समस्या वइ, का थ्व छुं दशा दु ला छु छु, छकः जातक क्यने माले या धयाच्वनी दु का। जातक क्यनीबलय् झीत छु धाइ ले? दशा लगे जू या धाइ का। झीसं चाहिँ दशा लगे जू धायेसाथं हे झीगु मनय् चाहिँ छाप लगे जुइगु का। लुमंकादिसँ। छाप लगे जू मजू? जुइ धाःसां नं व मनूया छु बिचाः? आः जिं न्ह्यागु ज्या याःसां नं सफल जुइ मखु का। दशा दु या धायेसाथं सफल जुइ ला? मनय् ज्या याये न्ह्यः हे झीके नेगेटिभ माइन्ड जुइ धुंकाः न्ह्याके ज्या याःसां नं व सफल जुइ मखु का। लुमंका, झीसं थ्व दशा धयागु छुं नं मखु का। दशा धयागु छगू नां जक बियातःगु छु, बांमलाःगु घटनायात जूगु चिज झीसं दशा धयातःगु दु का। बांलाःयात झीसं बांलाः हे धयातःगु दु नि सा। उकिं नं झीसं चाहिँ उयो झीसं वास्ता याये मज्यू का, लुमंकादिसँ। थ्व जीवन धयागु कुमाःया घःचाः चाःहिउ थें चिनाच्वनी का। चाःहिला च्वनी कि मच्वनी? थ्व जीवनय् गुबलें सुख वयाच्वनी, गुबलें दुःख वयाच्वनी। यदि झीसं चाहिँ निरन्तर रूपं ध्यान अभ्यास याये फत धाःसा छु जुइ? झीके चाहिँ समता गुण दयाच्वनी का। समता धयागु छु? छुं जुयाः ध्यान च्वनीम्ह व्यक्तित दुःख वःसां नं वं बिचाः याइ, थ्व दुःख नं अनित्य खः, छन्हु हिलावनी चिना बिचाः यानाः समताय् च्वनी का। अनंलिपा सुख फुनाः चाहिँ दुःख वइबलय् नं व समताय् च्वनाः छु जुइ? थ्व दुःख नं अनित्य खः नि सा। थ्व नं न्ह्याबलें दइ मखु नि, दइ ला? थ्व नं हिलावनी तिनि या बिचाः यानाः समताय् च्वनेगु सय्‌के फइ का। अथे समताय् च्वन कि छु जुइ? दुःख नं सह याये फइ, सुख नं सह याये फइगु क्षमता झीके प्राप्त जुइ का। आः छगू उकिया हानं बाखं कना हये। न्हापा चाहिँ धन सम्पत्ति दुम्ह छम्ह सेठ दु जुइ, सेठ धाल कि धन सम्पत्ति दुम्ह खः। व सेठया चाहिँ निम्ह काय् दु। आः सेठ जूसां न्ह्याम्ह जूसां छन्हु सी मानि। व सेठ छु जुल, छन्हु चाहिँ सित का, मृत्यु जुल। आः बाःम्ह सी धुंकाः बाःया सम्पत्ति अंशभाग याये माः कि म्वाः ले? इना काये माः नि ला? इना कायेगु ज्या जुल का। दक्व इना काये धुन, त दाइम्हेस्यां चाहिँ, बाःम्हेस्यां चाहिँ सुकातःगु अंगू निगू चाहिँ खन का। व अंगू निगू गय् ले धाःसा छगू चाहिँ वहःयागु अंगू, मेगु चाहिँ हिरायागु अंगू। व हिरायागु अंगू खनसाथं हे दाइम्हेसिके लोभ चित्त उत्पन्न जुल का। वं बिचाः यात कि जिं न्ह्यागु यानासां थ्व हिरायागु अंगू काये, वहःयागु अंगू चाहिँ जिमि किजायात बी या चाहिँ बिचाः यानाः छु धाल? सःतः चाहिँ, स्व किजा, झीसं दक्व हे अंश भाग याये धुन, त बाःनं चाहिँ थ्व अंगू निगू चाहिँ गन गन सुकातःगु दु। थ्व अंगू गय् ले धाःसा छगू चाहिँ हिरायागु, छगू चाहिँ छुकिया, वहःयागु। थ्व हिरायागु अंगू धयागु परम्परानासें वनीगु खः। आः बाः मदये धुंकाः तःधिम्ह काय्‌यात वनीगु खः। उकिं यानाः थ्व हिरायागु अंगू जिं काये, छं चाहिँ वहःयागु अंगू का या चाहिँ किजाम्हेसित धाल का। किजाम्ह नं खुसि जुयाः सन्तोष जुयाः चाहिँ वहःयागु अंगू काल का। वहःयागु अंगू कयाः चाहिँ छु बिचाः यात ले धाःबलय् चाहिँ थ्व हिरा अंगू दाइम्हेस्यां काःगु ला खः नि, छुं नं जुइ मखु। तर चाहिँ बाः चाहिँ एकदमै बुद्धिमानी। थ्व हिरायागु अंगू व थ्व वहःयागु अंगू उलिमछि सुकातःगु छुं न छुं कारण दइ या बिचाः यानाः चाहिँ व वहःयागु अंगू बांलाक स्वल का। स्वयेसाथं उके छु छगू वाक्य च्वयातःगु दु ले धाःबलय् चाहिँ थ्व नं छन्हु हिलावनी तिनि या चाहिँ च्वयातःगु का। थ्व नं छु, थ्व नं छन्हु परिवर्तन जुयावनी या चाहिँ च्वयातःगु का। आः किजाम्हेसिं छु याइ ले धाःसा छुं सुख वइबलय् ब्वाँय् वनाः वया अंगू स्वनी का। थ्व नं हिलावनी तिनि या बिचाः यानाः व समताय् च्वने सः का। आः सुख फुइ धुंकाः दुःख वइबलय् नं छु याइ? ब्वाँय् वनाः व अंगूके च्वयातःगु छु, थ्व नं हिलावनी तिनि या बिचाः यानाः एकदम समताय् च्वनाः सुखपूर्वक च्वन का। अन हिरायागु अंगू काःम्ह दाजुम्हेसिं डाहा जुल का। जिमि किजा वयाः हानं लाकः काः वइ ला, सुं खुँत वयाः खुयाः काः वइ ला या बिचाः यात का। थन धाःसा नं छु ले धाःबलय् चाहिँ झीके चाहिँ यदि बांलाक सही तरिकां चाहिँ आनापानसति ध्यान अभ्यास यात धाःसा झीके छु दइ? समता भाव दइ कि मदइ? दइ का ला। व जूगु कारणं नं झीसं चाहिँ निरन्तर रूपं सही तरिकां चाहिँ आनापानसति ध्यान यात धाःसा झीके चाहिँ समता गुण दयाच्वनी का। अनंलिपा झीसं चाहिँ थ्व सही तरिकां ध्यान यात धाःसा अन्धविश्वास, मिथ्या दृष्टि लाइ मखु का। आः छपिन्त न्ह्याक्व झीसं बुद्ध पुजा, झीसं चाहिँ द्यःयात छान मते, द्यःयात वन्दना याये मते धाःसां नं त्वःते फइ ला? फइ मखु का। झीसं चाहिँ थ्व अन्धविश्वास, कुसंस्कार छुकिं झीसं त्वःते फइ ले धाःबलय् चाहिँ ध्यान यात धाःसा त्वःते फइ का। लुमंकादिसँ। ध्यान याये फत धाःसा जक बांमलाःगु कुसंस्कार, अन्धविश्वास झीसं चाहिँ त्वःते फइ का। आः छपिं बिचाः याइ कि थ्व झीसं चाहिँ थ्व दान बियाः झीत पुण्य प्राप्त जुइ का। तर झीसं चाहिँ दुःखमुक्त जुइत सोतापत्ति, सकृदागामी, अनागामी, अरहन्त चाहिँ मार्गफल प्राप्त यायेत छु यायेमाः? 10 संयोजन झीसं मदय्का छ्वयेमाः, लुमंकादिसँ। छु यायेमाः? 10 संयोजन मदय्का छ्वयेमाः का। उकी मध्ये छु ले धाःसा अन्धविश्वास, कुसंस्कार नं छगू दु का। व जूगु कारणं झीसं चाहिँ गुबलय् तक झीके चाहिँ अन्धविश्वास, कुसंस्कार दइ, उबलय् तक झीसं चाहिँ मार्गफल प्राप्त याये फइ ला? छपिं आशा नं काये म्वाः का। झीसं चाहिँ छु सक्काय दिट्ठि, विचिकिच्छा, सीलब्बत परामोह। सोतापत्ति फल छु यायेमाः? सक्काय दिट्ठि, विचिकिच्छा, सीलब्बत परामोह। थ्व स्वंगू यदि झीसं चाहिँ 10 वटा संयोजन मध्ये थ्व स्वंगू झीसं नष्ट याये फत कि छु जुइ? सोतापत्ति फल प्राप्त जुइ का। आः झीसं छु सक्काय दिट्ठि धइगु छु? जिगु, जिगु याः प्यपुनेगु बानी दु का। थन बुद्ध धर्म अनुसार धन सम्पत्ति कमाय् याये मते मधाः, मस्त दय्के मते मधाः, थ्व सम्पत्ति यानाः झी दुःख जुइ नं मखु का, मस्त दयाः दुःख जुइ नं मखु का। छु जुले दुःख जुइ ले? आसक्त, अट्याचमेन्ट जुल कि दुःख जुइ का। छु जुल कि दुःख जुइ? थ्व धन सम्पत्ति दयाः दुःख नं जुइ मखु, मस्त दयाः दुःख नं जुइ मखु, थ्व बांलाःगु शरीर दयाः दुःख जुइ नं मखु, छु जुल कि दुःख जुइ? आसक्त, अट्याचमेन्ट जुल कि दुःख जुइ का। आः थ्व बुद्ध धर्म नं धन, छकः छेँय् दय् गाः का, थ्व छेँय् छकः दय् गाः गाः नि, या सुंक च्वनाच्वँ धाःगु खः ला? मखु। झीसं चाहिँ छकः छेँय् दःसां नं झी हानं हानं मेहनत यानाः निखः छेँय् दय्केगु झीसं कोसिस यायेमाः का। त उके छु जुइ मज्यू? आसक्त जुइ मज्यू, जिगु, जिगु याः प्यपुनाच्वने मज्यू धाःगु का। लुमंकादिसँ। थ्व दुःखयागु कारण छु? जिगु, जिगु याः झीसं प्यपुनाच्वन कि दुःख जुइ का। आः थ्व संसारय् न्हिं न्हिं मनूत सिनाच्वंगु दु नि, दु कि मदु? छपिं ख्वया ला? छाय् मख्वया ले? थ्व संसारय् न्ह्याबलें मनूत सिनाच्वंगु दु, त झी चाहिँ ख्वये मवः, विलाप याये मवः का। छाय् ले? व जिगु मखुत नि सा। जिमि मां मखुत, जिमि बाः मखुत, जिगु मजू नि। त झीत चाहिँ ख्वये छाय् वइ ले? जिमि मां मन्त कि, जिमि बाः मन्त कि, जिमि कलाः मन्त कि, जिमि भाःत मन्त कि ख्वये छाय्? जिगु जुल नि सा। सुं नं मनूत सिनाः झी ख्वइ मखु, त जिगु मनू सित कि ख्वइ का। उके छु? अट्याचमेन्ट जुइ मज्यू धाःगु का। झीसं यायेमाःगु प्रति, झीसं काय्‌म्हाइपिनि प्रति, मांबाःपिनि झीसं कर्तव्य पालन यायेमाः। त उके काय्‌पिनि प्रति, छय्‌पिनि प्रति, न्ह्याम्हेसिगु प्रति नं छु जुइ मज्यू? आसक्त जुइ मज्यू का। लुमंकादिसँ। सुं नं प्रति आसक्त जुइ मज्यू का। जुइ ज्यू ला? आसक्त जुल कि दुःख जुइ का। जिं उखुन्हु निरन्तर धयाच्वना दु। सीतय्‌काः जिं चाहिँ जिमि छय्‌या ख्वाः स्वये सी दःसा ज्यू या गुबलें आशा याये मते। याये ज्यू ला अथे? याये मज्यू। व धइगु छु आसक्त जुल नि सा। छुं जुयाः चाहिँ सी न्ह्यः चाहिँ थःयागु इच्छा पुरे मजुल कि थः परिवारप्रति द्वेष भाव पिहां वइ कि मवइ? पिहां वइ नि। स्व, जिं उलिमछि धयां हे जिगु इच्छा चाहिँ पुरा याना मफु या द्वेष भावना सी माली नि। व जूगु कारणं छु, झी छुं नं चिज आसक्त जुइ मते। थ्व धन सम्पत्ति जुइमा, छुं नं जुइमा, सदुपयोग या धकाः। व जिगु जिगु या प्यपुनाच्वंगु कि दुःखया कारण जू नि धाःगु का। आः झी सिनावने धुंकाः नं झीत ख्याः वइ धइगु छु ले? आसक्त जुल कि ख्याः वइ का। आसक्त मजुल कि ख्याः वइ ला? ख्याः वइ मखु। उकिं नं छु, सक्काय दिट्ठि जिगु जिगु या चाहिँ धायेगु बानी त्वःते माल, एट्याचमेन्ट जुइमा, आसक्त जुइमा, डिएट्याचमेन्ट जुइमाः धाःगु का। अनंलिपा विचिकित्सा धइगु शंका उपशम, झी च्यागू प्रकारं शंका दु, व नं झीसं चाहिँ हटे यायेमाः। आः मेगु छु ले? सक्काय दिट्ठि, शीलबद्ध परामत, उके छु कुसंस्कार, अन्धविश्वास, व हटे यायेमाः का। यायेमाः कि म्वाः? जिं न्हाचः नं धयागु, गुबलय् तक झीसं चाहिँ अन्धविश्वास, कुसंस्कारयात त्वःती मखु, उबलय् तक झी दुःखं चाहिँ मुक्त जुइ मखु का। व जूगु कारणं छु, झीसं चाहिँ थ्व कुसंस्कारयात हटे याना छ्वयेत छु यायेमाः? ध्यान च्वनेमाः का। छकः न्ह्याके दाःसां नं थुइका बी थाकु का। जब थःम्हं बांलाक ध्यान अभ्यास यानाः सही तरिका म्हसी, यथार्थ म्हसी, अनंलिपा व झीसं याये मते धयागु याइ नं मखु का। व अथें आफसे आफ त्वःती कि मत्वःती? त्वःतावनी का। उकिं नं झीसं छु, यदि झीसं चाहिँ आनापानसति ध्यान अभ्यास यात धाःसा झीके दुगु बांमलाःगु संस्कार, कुसंस्कार, अन्धविश्वास चाहिँ हटे जुयावनी धाःगु का। अनंलिपा मेगु छु ले धाःसा झीसं चाहिँ थ्व आनापानसति ध्यान यानादी। आनापानसति भावेतब्बा वितक्कोपच्छेदाय। झीके छु अतीत, वर्तमान, भविष्य। थ्व स्वंगुके छु उत्पन्न जुइ ले? विकार उत्पन्न जुइ का। व हे झीसं चाहिँ विकारयात झीसं चाहिँ दमन यायेत, निरन्तर झीसं कन्ट्रोल यायेत छु यायेमाः? थ्व आनापानसति ध्यान यायेमाः का। आः थ्व विकार धइगु छु ले? विकार धइगु पञ्च निवरण जुल, अनंलिपा 10 संयोजन जुल, प्यंगू आसव धर्म, उइत छु धाइ? विकार धाइ का। उकित झीसं चाहिँ निरन्तर यायेत, संयम यायेत झीसं छु यायेमाः? थ्व आनापानसति ध्यान च्वनेमाः कि म्वाः ले? माः। व जूगु कारणं थ्व ध्यान धइगु झीत चाहिँ न्ह्याके झीके ज्ञान दःसां नं, धर्मबारे ज्ञान दःसां नं, गुबलय् तक झीसं चाहिँ ध्यान याइ मखु, उबलय् तक झी चाहिँ दुःखं मुक्त जुइ मखु का। आः झीसं थ्व आनापानसति आः सिद्धार्थ कुमार न्हय्‌दँ 7 वर्ष दुबलय् नं वपु मगुलय् वंबलय् चाहिँ दक्व ज्या यानाच्वंबलय् छु यात? थ्व आनापानसति ध्यान अभ्यास याःगु मखु ला? अनंलिपा सिद्धार्थ गौतमं चाहिँ अभिनिष्क्रमण यानाः ध्यान च्वन, 6 वर्ष तक दुष्कर क्रिया यात, तर ज्ञान प्राप्त मजू। अनं थ्व वैशाख पुन्हि खुन्हु न्हापां आनापानसति ध्यान अभ्यास यायां ज्ञान प्राप्त जुल। आः थ्व आनापानसति धइगु गुलि तक महत्त्वपूर्ण ले धाःबलय् चाहिँ थ्व हे आनापानसति ध्यान अभ्यास यानाः झी थ्व सत्र सतिपट्ठान नं वृद्धि याये फइ का थुके। उकिं कारणं थ्व आनापानसति धइगु छु झीके चाहिँ निरन्तर रूपं चाहिँ होशय् च्वनेगु सास, झीसं चाहिँ थ्व सास दुने उइत होशय् च्वनाः ल्हायेगु उइत आनापानसति। आः थ्व आनापानसति गुलि तक महत्त्वपूर्ण बियातःगु दु ले धाःबलय् चाहिँ एप्पल वाच दु नि, एप्पल घडी। छपिं दुपिं स्यू का। एप्पल वाचके नं माइन्डफुलनेसया एप्स छगू दु का। माइन्डफुलनेसया। उके झीसं चाहिँ अन यानाः चाहिँ च्वनीबलय् छु इनहेल, एक्सहेल। छु धाः? उके चाहिँ बांलाक सिधा च्वँ, अनंलिपा वं धाइ का, आः चाहिँ सास ला, सास दुहां उके फोकस या, उके च्वयातःगु दु का। व छु ले? आनापानसति मखु ला? आः थन सी दु के, उलिमछि भ्वाँबुँ कनातःगु अथे मखु नि सा। आः थ्व माइन्डफुलनेस, थ्व एप्पल वाचके तक वःगु दु हो। गुलि तक महत्त्वपूर्ण या थुके बांलाक सीका काये फु कि मफु? आः छम्ह एप्पल वाच दुपिं स्वयादिसँ। उके चाहिँ माइन्डफुलनेस एपके वनाः चाहिँ breathe in, breathe out, inhale, breathe in, breathe out, इनहेल, एक्सहेल या धाइ का। सास दुहां वं, सास पिहां वं, उके चाहिँ 5 मिनेट च्वन्यु खः ला, 2 मिनेट च्वन्यु खः, उके चाहिँ एकचित्त यानाः झीसं चाहिँ सासयात होशय् च्वना स्वयेमाः। उकिं कारणं झी मनू ज्या जम्मा काये धुंकाः चाहिँ छु यायेमाः, झीसं धर्मोपदेश न्यनेमाः। तर झीसं चाहिँ उइसिनं झीसं छु दैले धाये, झीसं चाहिँ समय मिले यानाः 10 दिन ध्यान च्वन धाःसा यक्व झीत आनिशंस प्राप्त जुइ का। आः झीसं छेँय् च्वन धाःसा याःसां ज्यू, मयाःसां ज्यू, छेँय् च्वन धाःसा लःया चिन्ता, छेँय्‌पिनिगु चिन्ता, विभिन्न चिन्ता दयाच्वनी नि। तर झीसं चाहिँ अथे छेँ त्याग यानाः 10 दिनया ध्यान च्वन धाःसा छु जुइ? झीत जाथुइगु चिन्ता मरु, छेँय्‌पिनिगु चिन्ता मरु, लःया चिन्ता मरु, मतया चिन्ता मरु, हुदेक छु जुइ? उके झीसं चाहिँ फोकस याये फइ का। उकिं नं झी मनू ज्या जक छकः 10 दिन ध्यान च्वं बिज्याहुँ दिसँ। झी समय मरु, मलाः या गुबलें धाये मते। झी थ्व ज्या दयो, मसीतले ज्या दयानि। दइ कि मदइ? उकिं नं झीसं समय मिले याये माः का। झीसं चाहिँ ज्या दु, व दु, छेँय्‌पिं दु, विभिन्न कथं चाहिँ बन्धनय् मलासे झीसं चाहिँ समय मिले यानाः 10 दिन ध्यान च्वँ। उकिं झीत यक्व हे फल प्राप्त जुइ का। व जूगु कारणं थ्व आनापानसति ध्यान धयागु छु खः, आनापानसति ध्यान गथे यानाः अभ्यास यायेगु, निरन्तर रूपं झीसं चाहिँ आनापानसति ध्यानयात छु छु आनिशंस प्राप्त ज्ञान दयेगु ला। अनंलिपा झीसं ध्यान यात कि छु जुइ ले? म्वाये सया वइ का। बांलाक म्वाये सल धाःसा सीबलय् झीत पश्चाताप जुइ ला? झीसं चाहिँ बांलाक झीसं म्वाये सल धाःसा आनापानसति ध्यान छु जुइ? बांलाक म्वाये सइ का, सुं नं दुःख मब्यूसे, मेपिन्त हिंसा मयासे, एकदम मन वचन शरीर बांलाक म्वाये सइ ध्यान यात कि। अथे झीसं चाहिँ म्वाये सल धाःसा सिना सी तय्‌काः नं दुःख जुइ मखु का। आः गुलि गुलि पुण्य मयाःपिं सी तय्‌काः पश्चाताप जुइ का। जिके उलिमछि धन सम्पत्ति दःसां नं जिं बांलाक दान बी मखन। जिं थः न्याति बन्धुपिन्त ग्वाहालि याये मखन। जिं थ्व मन वचन शरीरं छुं नं मयाना या पश्चाताप जुइ कि मजुइ? जुइ। यदि झीसं ध्यान याइम्हस्यां छु याइ ले? थ्व मन वचन शरीर थ्व स्वंगू द्वारं नं बांलाःगु भिंगु ज्या याइबलय् सी तय्‌काः नं एकदम होशय् च्वनाः सुयां नं प्रति आसक्त मजूसे सास दुहां वन, सास पिहां उके निरन्तर रूपं होशय् च्वनाः सिनावन धाःसा छु जुइ? व खुसी साथ सिना, ओहो, जि सी तये, सी तयेका छु, जिं बांलाःगु ज्या यानाच्वनागु दु, जितः चाहिँ प्रमोसन जुइ का, डिमोसन जुइ मखु नि सा। जुइ ला? जुइ मखु। व जूगु कारणं झी चाहिँ आः बल्लाःबलय् न्ह्याक्व झीसं बांलाः पुण्य यानातःसां नं सी तयेकाः छुं जुयाः चुतचित्त चाहिँ बांमलाः थासय् वन धाःसा झी बांमलाः थासय् जन्म काःवने यः का। उकिं नं झीसं आः हे झी बल्लाःबलय् निरन्तर रूपं थ्व आनापानसति जुइमा, थ्व दश अनुसति ध्यान जुइमा, निरन्तर रूपं आना विपश्यना ध्यान जुइमा, झीसं निरन्तर रूपं अभ्यास यानाच्वन धाःसा छु जुइ? झी सी तयेकाः नं मेगु मन मवंसे, उखे थुखे मवंसे छगू एकाग्रता जुल धाःसा झीगु चुतचित्त नं छु बांलाइ बांमलाइ? बांलाइ। व जूगु कारणं यदि झीसं चाहिँ निरन्तर रूपं ध्यान यात धाःसा छु जुइ? झीगु जीवन चाहिँ सफल जुइ। झीगु थ्व लक्ष्य चाहिँ निर्वाण प्राप्त याये जूसां नं छु जुइ? झी आःया जीवनय् बांलानाच्वनी का। झीगु जीवन छु जुइ? सफल जुइ नि सा। झीया थ्व आनापानसति ध्यान मेगु छु आनिशंस झी सुथय् न्हापालाक दनाः चाहिँ 1 घण्टा आधा घण्टा ध्यान यायेसाथ नं झीगु मन चाहिँ एकदम सफा ज्या याये फइ का। त्यानु सुनु दइ मखु, झन न्ह्यागु ज्या याःसां नं थाके जुइ मखु, विभिन्न न्ह्यागु समस्या वःसां नं छकलं हे उके सोल्भ यायेगु क्षमता दयाच्वनी का। व जूगु कारणं झीसं छु यायेमाः, झीसं थ्व आनापानसति थ्व ध्यान बांलाक सय्‌काः थुइकाः सही तरिकां चाहिँ झीसं चाहिँ छेँय् वनाः नं अभ्यास याये फत धाःसा झीगु जीवन चाहिँ भिनावनी। यदि सही तरिकां याये फत धाःसा झी दुःखं तकं नं मुक्त जुइत थ्व आनापानसति झीत ग्वाहालि जुइ धयाः चाहिँ भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु। आः थ्व छत्वाःचा आनापानसति ध्यानया बारे धर्मोपदेश थन हे क्वचाय्‌का छ्वये। दक्वसिनं भवतु सब्ब मंगलं। आः झी पलख आनापानसति ध्यान याये, अले सिधय्‌का छ्वये कि। का आनापानसति ध्यान यायेत न्हापां बांलाक फ्यतुनादिसँ। न्हाचः धाःथें मुलुक थें यानाः फ्यतुइ, अःपुपिं म्ये मुलुक थें यानाः फ्यतुनादिसँ। ल्हाः बांलाक तयाः, जव तप्यंक तयाः, मिखा तिसिनाः स्वाभाविक सासया दुहां वंसा सास दुहां वन धयाः चाय्‌काच्वँ। स्वाभाविक सास पिहां वंसां नं सास पिहां वन धयाः चाय्‌काच्वँ। झीसं चाहिँ थ्व आनापानसति ध्यान याइबलय् छुं जुयाः मन पिहां वंसां नं मन पिहां वनाः झी आतय् जुइ मते, हतबतय् जुइ मते, हरेस नइ मते। झी छकलं छकःचा याइबलय् झीगु मन प्याहां वनाच्वनी, तर झी निरन्तर रूपं ध्यान यात धाःसा झीगु मन एकचित्त जुयाच्वनी। व जूगु कारणं झीसं चाहिँ बांलाक फ्यतुइ धुंकाः मिखा तिसिनाः स्वाभाविक सासयात दुहां वःसा दुहां वन धयाः चाय्‌काच्वँ। पिहां वंसां नं सास पिहां वन, उकी निरन्तर रूपं ध्यान च्वँ। छुं ज्याय् मन पिहां वंसां नं मन पिहां वनाः झीसं चाय्‌काच्वनेमाः। चाय्‌काच्वने धुंकाः पिहां वंगु मनयात झीसं चाहिँ एकचित्त यानाः हानं सास दुहां वन, सास पिहां, उकी निरन्तर रूपं होशय् च्वनाः पलख झी आनापानसति ध्यान अभ्यास यायेनु। पुण्यानुमोदन यायेगु। झीसं चाहिँ गुलि नं थौं बिहारय् बिज्याना, दान, शील, भावना, त्रिविध पुण्य सञ्चयनं दुगु पुण्य आनुभाव। झी थ्व नगमण्डल श्रीकीर्ति बिहार निर्माता जुयाः, बिहार प्रमुख जुयाः दिवंगत जुयाः बिज्याःम्ह झी श्रद्धेय सुदर्शन महास्थविर भन्ते लगायत नेपालय् थ्व संसारय् गुलि नं दिवंगत जुयाः बिज्याःपिं भन्ते गुमाःपिन्त जाति जरा दुःख मदुगु निर्वाण प्राप्ति याना कायेफयेमा। व साधु, व साधु, साधु।